अस्सलाम वालेकुम ताजा प्यारे दोस्त इम्तियाज़ में ज़ेरी उम्मीद है सब खुश होंगे ठीक ठाक खैर खैरियत सा सभी दोस्तन के ईद मुबारक असांजे चैनल सब्सक्राइब कंदा लाइक शेयर ज़रूर कंदा इन महिल वञी रहियो आहियां ईद नमाज़ पढ़ी वापसी ईंदा असां मिलूं था अचानक रेल भी अची वियो असांजो रेल जो रिकॉर्डिंग करे वठूं ठीक है पीठा होगा असां पीतो आहे न जूस पी पर है तात में छो जूस वाला पीतो जो असां मुंहिंजी ॻाल्हि ॿुध न त हिनखे मज़ो न पियो अचे हिन दिलि कची कची थी थिए ये जूस है नीमो नीमो जबरदस्त जूस है माशाल्लाह हाँ अभी साहब ये दोस्त है खैरा गरम मालिक साहब आओ पानी है ना अजो को व्लॉग इते ही एंड तक कयो इंशाल्लाह नेक्स्ट वीडियो में गडूंदासीं जिन वीडियो ॾिठो ऐं लाइक शेयर सब्सक्राइब कयो